ऐसे कबो समाज में अच्छा संदेश दी, यही के महत्व बा। गावे खातिर तो हम कुछ गा दी, कौनो चीज गा दी। हमार लिखल गीत स्मिता सिंह गौले रली कि लहंगा में फाट गईल बम, बहुत हिट कैले रहे, हमरे लिखल गीत रहे। अच्छा रुआ केकरा केकरा संगे जौन बड़ा बड़ा कलाकार लोग बार हुआ अपन प्रोग्राम कैले बानी? विजेंद्र गिरी जी और तपेश्वर चौहान जी, अरविंद सिंह अभियंता, मनोज गिरी जी और गजेंद्र ओझा जी, रुदल राज जी, सबके साथे हम गौले बनी। तमाम लोग जितना भी सब लोग के साथे गौले बनी। अब बहुत प्यार दुलार मिलल बा, आज भी गावतानी। अच्छा ये बताइए, आज के डेट में भी लोग चाहता और प्रोग्राम रखल करावल तो कार हुआ स्टेज शो करी ले का? स्टेज शो करीले, विवाह शादी बरहिया सब में हम गाइले, हम हरदम गाइले, ऐसन बात नहीं के। लेकिन तमाम ऐसा नवयुवक लोग गायक देखल जाता अश्लील फैलावता, वो लोग सर लास्ट में का कहे? वो लोग से यह कहे कि अरे जवानी बार बार ना आवेला, जवानी में सब लोग कूदेला, हमहू कूदले बानी, वो बेरा खूब गौले बानी अश्लील। लेकिन आज गावे के मन ना करेला, केहू फरमाइश करेला तो गा दिहल जाला, मुखड़ा अंतरा एगो गा दिहल जाला। लेकिन एहिजा ना बाहर जहाँ स्टेज शो होला वही जगह गावले जाला। तो नमस्कार प्रणाम। ए बार हमारा साथ में बानी शंभू सिंह शहरी जी। तो बोला इनके आज एगो नवरात्रि के पावन महीना जौन चल रहा बा, यही पर भोजपुरिया समाज के जितना दर्शक लोग बा, माता रानी के एगो गाना होके जा रहा बा। आ यहाँ के बोला लगातार पहचानत भी होके, ऐसे कि यहाँ के बहुत लोग के संगे दुगोला प्रोग्राम भी भइल बा। बतावल ही जाता कि पावर स्टार पवन सिंह के संगे यहाँ के एगो एल्बम भी आई रहे, भरत शर्मा जी के संगे यहाँ के दुगोला भी भइल बा। तो आई सीधे ओ देवी गीत से रउआ इनका हमनी के स्वागत करतनी सन। तो सबसे पहले और स्वागत बा भोजपुरिया समाज में। हमरा तरफ से रउआ चैनल के भी बहुत स्वागत बा। जी जी, तमाम हमार दर्शक लोग जुड़ल बा, भोजपुरिया समाज के श्रोता लोग जुड़ल बा। सीधे एगो गाना जौन देवी गीत बा सुनाई। जी, नवरात्र के पावन महीना में जी जी, मैया जी के आगमन घर घर भइल बा। आ वही में निमिया अली माई के एगो गीत बा, प्रस्तुत करतनी रउआ चैनल के माध्यम से। हम ये आशा विश्वास करब कि रउआ चैनल के बहुत लोग से प्रार्थना करब कि सब्सक्राइब करें, लाइक करें और कमेंट भी करें। और रउआ लोगन के जिंदगी में एगो खुशहाली आवे हमनी के गावला से। ताई एगो गीत बा कि माई के कृपा के बिना बबुआ कुछू ना होला, एगो पतई भी डोले तो माई के कृपा से डोलेला। यही पर एगो गीत बा, प्रस्तुत करतनी। मैया अरे बिना तोहरा कृपा से अरे डोले ना पतैया, कहिया ले दर्शन देखबू हमार मैया, कहिया ले दर्शन। बिना तोहरा कृपा से अरे डोले ना पतैया, कहिया ले दर्शन देखबू हमार मैया, कहिया ले दर्शन। सब केहू आसरा लगौले बा माई के, पूरा आसरा लगौला ये नवरात्र में कि माई से दर्शन कहिया हो जाई, यही से कहे के बा बबुआ। दर्शन देखौले रहलू कालिदास करिया के, पढ़े के जानी गईले करिया अछरिया के। कालिदास करिया के कुछ ना होत रहे, माई तहरे कृपा भइल कि आज वहाँ के बहुत महान बन गईनी।
अरे दर्शन देखौले रहलू कालिदास करिया के पढ़े के जानी गईले करिया छरिया के रघुवंश महाकाव्य के ए माई रघुवंश महाकाव्य के भैले रचवैया कहियाल दर्शन देखबू हमार मैया कहियाल दर्शन देखबू हमार मैया कहियाल दर्शन। इहे आसरा लागल बा बबुआ हमनियों के, रउओ लोग इनके आसरा लागल बा। सुजीत बाबू, हरेंद्र बाबू, कैसे आसरा लागल बा? सब के नवरात्रि के 5 महीना में झूमता। अरे मूर्ख से ज्ञानी बनावेलू मयरिया शंभू सिंह सहरी अइले तोहरे दुअरिया। मूर्ख से ज्ञानी बनावेलू मयरिया शंभू सिंह सहरी अइले तोहरे दुअरिया। सुजीत सिंह हरेंद्र अइले तोहरे दुअरिया। यही नवरातन में अरे होखी ना सहैया कहियाल दर्शन देखबू हमार मैया कहियाल दर्शन। अरे बिना तोहरा कृपा के अरे डोले ना पतैया कहियाल दर्शन देखबू हमार मैया कहियाल दर्शन देखबू हमार मैया कहियाल दर्शन।